ए बाबा और आप लोग की कृपा भइले वो गाना गौनी आज जे समझल से समझल कुछ लेकर पर ट्रोल भी कइलस लेकिन ई भजन हम सोच के गौले रहले कि जे लवे में भइल जे कर जनामा सुने जादू जी के नाम निमन निमन लोग हर समाज में ये गीत सुनल हमरा से कोई गवैल चाहे कोई भी सब इना जे जाते समाज में लोग सुनल सब जे समझ पाइते अन्ना तो जौना के दिमाग 77 को ऊपरे बोल बहु जाने जे बाप रे बाप ओरिजिनल लालू आदि भाई चल ये जाना लेकिन कुछ लोग बहुत प्यार देला दुष्ट राह सरिया खींचा रखले आई नारी के जा कंस रहे जे कर मामा सुनले जादू जी कुछ लोग बहस भी कैलस कि तू ही जानत एगो गौनिहार बाड़े वो कहला कि हमार बाबूजी तारा के जोहर तनी काहे को तो कहले जी कौन जाने बोले बने कि हइहे रहले हम कहने हम तारा बाबूजी के जोहर नाम बाद में बताई बताओ ना कई जगह प्रमाणित बा और पूरा नाम कृष्ण वासुदेव यादव लिखा पूर्ण नाम जौन हो उसे केहू के बुरा नहीं मानेंगे प्रभु तो प्रभु सबके हैं आगे कब है जब साड़ी द्रौपदी के खिंचल गई लोग हरि प्रभु जी अवतार ले बचाओ ले दुष्ट राग सड़िया खींचा रखले आई नारी दुष्ट राग सड़िया दुष्ट राग सड़िया खींचा रखले आई नारी ए बाबा राक्षसन के कैले काम तमामा सुनले हो कि राक्षसन के कैले का तमामा सुनले हो खबर अरे जद जी के नाम कर जनमा सुनले कान्हा जी के नाम जलम में भइल जे कर जनमा सुनले जादू जी के Thank you.